गोरखी के छोरा सबर के पीछा पड़ल 2021 में नजरिया बलरल। हाँ हाँ 2021 में नजरिया बलरल। Mixed by Simran Recording Studio, Mahanar. जहियस दिलवा में मरल बयंतरी रहिले हरदम हम पागल। सखी के शादी में आई बाराती में बानी हम तब से लागल। जहियस दिलवा में मरल बयंतरी रहिले हरदम हम पागल। सखी के शादी में आइल बाराती में बानी तब से हम लागल। दूनो के दूनो पीछा हमरा पड़ल। हाँ 2021 में नजरिया बलरल। Mixed by Simran Recording Studio, Mahanar. कहल पहले से रहे मोरे लाभर बानी सुनी पर सेन रे। राजकुमार के पड़ल बारू पाला में कई दी है बदने मरे। कहल पहले से रहे मोरे लाभर सुनी के भनी पर सेन रे। राजकुमार के पड़ल बारू पाला में कई दी है बदने मरे। सुना मैं आदित्य के बारे सब करल।